बरोबर। बोल महाराज। हा। आय ताणी गणे। हा। कमीत कमी 26 महाराज येत मार पहिले। हा। कोनी? हा। मग 27 लोक काय? हा, 12, 13 हे। का? हा। गणेश महाराज, महाराज मी खरं खरं। हा, पण छ नी। 11 बाद मन काय टाइम मला म्हणून मालम छ। हो। की 11 बाद मी थोडा हिसाब करतो। तुला ती बात छे नी? हा, हा। का? हा। हमारा परसराम भेनून मालम छ। हो। की सुभाष महाराजांनी 11 बाद टाइम दे। हो। आज ओळख मिळत म्हणून। पण हमार सामू दिख रहा है। यूट्यूब कार्यक्रम चालू छ, ज्यादा वेळ येवाळो छेनी। हा, हा। पण 12 मिनिटात पण मग 15 मिनिटाला येवाळो, 3 मिनिटं शिल्लक येवाळो, हमारा टाइम बनेल छेनी। हा, हा। आणि तो बंद कर दे बिया। हो। मन काय यूट्यूब काय काय करत छेनी। मन काय लेण देण छेनी भजनेती। तो ऑलरेडी फेमस छे। कोनी? हा। का गणेश? कोनी? कथानी हमारी या रिक्षानी, हा, यादी बंद संधी मळी छ। बाबा। लोकून 12 जफामा 3 मिनिटं पण आणले तू छु। हो। कोनी? हा। 15, 16 कर सुकू बा। हा। पण कोनी? का? आधी खरंच खरं। गणेश। हा। मन बोलावणो नर। हा। गणेश महाराज कार्यक्रम र। हा। पण खरंच खरी याडी बोलावली आहे, या दोर छ। हा, हा। कोनी? वा। करतानी ती बंदी संधी मळी छ, ज्यादा वेळ छेनी। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। काशी मातो की जय। राम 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 राजा राम। राम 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 राजा राम। कोनी का? हा। हमार परसराम महाराज जवळपास कमीत कमी 20 एक सालेती भजन बोलतो। से तुम्हारा सगळं हमार कोई जे? हमार कल्याण महाराज। हा। कोनी? हा। कमीत कमी 25 एक सालेती करतोय म्हणून। हा, भजन, भजन। बोलतोय म्हणून। मग काल ते लागू तुम्हाला का जवळ तो माझा 3-4 मिनिटं शिल्लक ले, लोकांनी घणोच बोलायला लागेल। हा। कोनी, कोनी? हा। हमार केशव महाराज युट्यूब आहे हो। कमीत कमी 20 एक सालेती बोलतोय म्हणून। हा। भजन, भजन। भजन। आप निस्ता कॅमेरा मध्ये बोलत। खरंच हे महाराज सर। भजन। हो। बोल, बोल। मग काय बोला, बोला। हा, हा। पिसाची सामान लागे नाही। आणि लय स्वयंभू बी नाही। कोनी? का भिया? कोनी? गणेश? हा। हनुमंत आपणो लागेवाळो जे लागो छ। हा। आपणो लागेवाळो छ। गॅरंटी तर पुण्यतिथी। लगाव, सगळं लगाव, काही मालम छेनी। हा। आखी टांग पकडन खाळ्याम फेक देस, बाला बच्चा किती आहे। का? पण आज छ गणेश। हा। आज जर देखावो छ। बाबा। सवारी आपणे मालम छेनी। छे। सहज गती। हा। सातेन गोरपान महाराज बोलतो कदरे तो भा। कमीत कमी तो की। हा। जसं महाराज, जसं किरेती तळाव ठीक करे ना, मोरून छोडे। एकदम हनू। का किया? हनू मंडप लागला। हा। हा, हा, हा। खातो बोला जपन। हा, हा। लवू पवार। ये याडीरे। हा, ये हमारे स्वर्गवासी मातोश्री पोतो। आणि भारतीय जनता पार्टी या कार्यकर्ता म्हणून सांगू सुद्धा 51 रुपया भेटायचे। धन्यवाद, धन्यवाद। मन लॉंग फॉर्म आहे आणि मन डायरेक्ट। पण काही करा, हा? हा। वडतो भमतो चलो जाय हे नीर। हा। देख हमारी याडी वडगी। हा। आज 12 महिना वेगळी हमारी याडी वडगी चिंचोली तांडे माहिती, तोळा नाईक तांडे माहिती। हा। हा, हमारे विलास भाऊ सरपंच, ये हमारे स्वर्गवासी मातोश्री पोतो। हो। कोण सांगू सुद्धा 51 रुपया भेटायचं। धन्यवाद, धन्यवाद। बाकी गणेश। हा। हर मंडप मग पहिलेच केला गो बिया। हा। याडी मंडप लागू जो आपण लागी तयार। हो। तो वागण तयार। हा। कोणी करण? हा, झाडे रे बाळ बडे। वडतो भमतो जाय वाले सारे, कठाणी भजने समाधानी। हाँ, हमारे संजय भाऊ बाबू पवार, ते हमारे मातोश्री पोतो, म्हणून सांगू सुद्धा भजनी मंडळ 51 रुपया भेटे। धन्यवाद, धन्यवाद सर। हा। अकी का? खरंच करता गणेश? गणेश। का? अकी शेत भजनी करी कदा याडी बापेर सेवा करे रो। हा। शेत कसनी? पुरे भजनी करी कसे। हा। कोणी? हा। पण जर घरे छ गणेश। हा। उकरे सेवा करे, चार जण बोले बी नाही। हा। जर काही घरे छ। हा। उ चार जण बोले बी नाही। अरे वा। पण गणेश, हाओ। हकीकत रे वात कोनी मालम छ, मन नी मालम छ। हा। मारी याडी बाबा आधो किलोमीटर, हमार शिवलाल मामा नी मालम छ। आधो किलोमीटर दूर रे। 25 साले ते आधो किलोमीटर खेतेम रच। हो। तारी याडी बाप। मारी याडी बाप। हा। तरी रोज पराती 7 वाजेचा खबर पूछू तू। हो। याडी। याडी। चहा पाणी पिल्ले का? कोनी बेटा, पण आयर छे। अभिषेक मुंडा धोरे छा। हा। बा, चहा पाणी येई ग? हा। बेटा, अभिषेक उठे छा। उठे छा। आणि अशी चार सेवा। आणि सेवा वाटतं। हा। आणि अशी कुछ बस याडी। याडी। एकांकी लागतं। सेवा। सेवा। तुलसी वाते तो पूछ रो छू नी। हा, पूछ रो छू बाबा। तमार घरे में तम चार जण बोल रे कोनी। हा, हा। मग आधो किलोमीटर जान जर 7 वाजे जर खबर ले रो छू। वा, वा। सेवा वात चालू करे। हा, हा। का? हाव। मा टाइम आहे, मन किती ना? हाव। मग एक ना पकेल लगो, होणं पकेल लगो। कोण तीन नऊ तो जास्त तीन बोल। तीन? हा। 16 माहिती तीन घ्यायचं नाही आपण। हा, आम्ही ठीक आहे। पण गणेश? हा। कारण ब्या, थोडा गणेश जन्म छ। वा, वा। जरा वेळ मळे वाला छे नी। छे, छे। कारण हा। जा गणेश। हा। शेवट तो भमते जाय जा गणेश। सेवा सारू आयो तार। म के लागो। हा। तार सेवा करता। हा, बाबू दुधा पवार। हाँ, बाबू दुधा पवार। ये, हाँ, ये हमारे स्वर्गवासी मातुश्री बेटा, उन्होंने समजा भजनी मंडळी 51 रुपया भेटायचे। धन्यवाद, धन्यवाद। सेवा हनुच गमावणं पडत। हा। बरे। हा, सेवा हनुच गमावणं पडत गणेश। हा। तो बेटा, गणेश, काई येगो मार पोतो कच बेटा। बेटा। मन कहता, बा। बा। मन कला एक हिंडायन लेजो। पोतो येगोच काय तो? हिंडायन लेजो। हा। तो मारा ठीक पोतो। म केला, ठीक छ, चाल मग। लेगो। लेगो। बाबा। अब ये हॉटेल देखे तो मना तो जेवण करे सकला बाबा। हा। म केला, काई खावड़ो छे? हा। माछळी खाया। अरे म केला, काटारा छ माछळी मत खो। हा। मग चप्पल घालून खाई बोला मंत्रा। चाल, पोतो। म केला, ओ, काटा छ माछळी मग। हा। ऊ कसं मग चप्पल घालून खाई बोला। बंद करा। देख डोका हो। माछळी खाय। पण माछळी खाय। हा। कसे बद्दल? हा। काटा के हाव करून काही कसं चप्पल घालून। बाबा। तो काय? हो। हनु वात जी भिया। हा। दिदेले जिंदगानी छ। बाबा। काही साथे में वाळो छेनी। छेनी, छेनी, छेनी। मार जको, मारा अभ्यास घणो बी छ, पण मन जरा पाठीमा मळून असो तो पूरा अभ्यास काढू, न तो काढू नी। हा। मारा सरळ सरळ भजन नसतं। हा, हा। तो अभ्यास घणो छ। हा, अभ्यास हनुमान घणो छ। हा। मार सोबत कोई भी टकरा जाणो, कोण टक्कर देना कुछ। कोणी? मुकाबला महाराज जी, सहज आपण सहज आप कधी जावं बोलतो। कारण का? कोणी? एक भजन रोज मारो। केशव महाराज बंद कर, मग एक भजन बोलेच बाळू। मग पहिले केला होतो म्हणे, मग 3 मिनिटं शिल्लक। बोल, बोल। चालेल, चालेल। याडी बापे दिले जनी मोडो दिवाना। काय करू रे? याडी बापे देव छेई मोठो देवाना कहावेरो चिती मिठो। हा। आती घोर जाई गणेश। हा, जाई। याडी पूछ्यो। पूछे। बेटा, चिंचोली तांडेम गेतो तू? हो। परी। हा। काई सुखरूप आयो काई, थंडी लागी काई, दोना जॅकेट लेगो तो काई? हा। हनु याडी पूछी। याडी पूछे। घरेवाळा काई पूछे? काई? कधी गेतो तू? खरो। मग केन कोणी आम्हाला कामे पट्टी वर आम्ही। आणि पूछी आवाज जार मेरे बोले रो। हो। काही ना माणसं। बाबा। होय, होय, हणू, हला, हणू। परी मसोद लाया छू ना। घाल दे। बादाम केरा, काई जमो कोनी, पैसा पाहुणे घणे। अच्छा, डुमका उडा के हणू के थंडी। याडी कहे, पैसा पूछो जाए, कहाँ का आपण वर का ले जान आज नहीं। याडी कहे पूछे। एखादी बारी जी आदर याडी पूछे। याडी कन आपण ले जान दाज नहीं, तो याडी कसे पूछाले इथं बेटा पिसा कर रहा है। हो। कोणी? एखादी बारी जी आदर याडी नाचा लागे। येरी वात खरंच छे ना? हो, बस। कोणी? कारण याडी बापे ती देव जनी। गणेश? हा? जान जवानीना सोपा सेट। याडी बापेर बाज कोठाम खेट। कोठाम खेट, फाट गोधडी उपरेती ढाकन, माही माही चिलटा काट। हा। अरे कोणी आहे? बोल। अरे, अरे, कोणी आहे? अंकुश। हा? रगेच का? चालेल। हा, हा, अंकुश भाऊ पवार, याडीर पोतो, ते जाऊन सुद्धा भंडी मला 51 रुपया भेटे। धन्यवाद, धन्यवाद सर। हा। की का, गणेश, मन मालम छ पुरे भजन करी मारे पर जळच। का? का जळच म्हणून मालम छ? तुझं काय मी जरा ठीक छी। आणि मार पिसा जरा यायला लगे, वो जो को बेस बेस करके। वर्ष डोळा। हा। हा। कारण या। हा। याडी बापे। करताणी, हा। याडी बापी देव कोई मोटो छेनी। हो। करताणी रोज जान पराती पडू छू। हो। आणि मार सेवा कायम करू छू। हा, सेवा। तम करो भाई, मत कानी करो, मत कानी छेनी। फक्त मारी याडी बापेर सेवा करू छू। हा। भगवान जतला मन बसाया वतला म सेवा करेवाळो छू। हा। जेदन जायवाळ दन से जायवाळ। आणि अहो गिलास बंद होत, पच काय करी? कोणी? वो तेर गिलास डोकरी बंद करना की। थांबो। काय तू? गिलासेर वात कीधु, एकच मिनिट लेवाळो। गिलासेर वात कीधु, ठीक छ। ये माहिती कमीत कमी कोई पण पीतो बाप, फक्त एक म एकलो पिऊ। मत पिरो, तमने कोण पिरो? हा, कोई पिए नहीं। हा, ये माहिती कोई? ये कांडे बिल्कुल पड़े नहीं सुबह। आणि ये पड़े नहीं, पिए भी नहीं कोई। पड़े नहीं। फक्त म एकलो पिऊ। हा। पण तम हाई समजून चालो, तमने मोदी आपल्याला 18 हप्ता हो गया। 18 दोन्ही 36,000। हा। मोदी। मोदी। एखादी खतेर बॅग लायो भाई, तो काही बियाणो लाय, काही लाय? हा, हा। ये पिसा के? ये वाले। Income tax government फक्त दारू वाले कधी इन्कम टॅक्स जावं सर। गावरान कधी कोणी? हा। बरोबर? देसी। 15 रुपया गुंठा है, तमने जर पिसा दे रहो कल्याण महाराज। 15 रुपया गुंठा है, तमने पिसा दे रहो मोदी सरकार। हो। फक्त दारू वाले कंते इन्कम टॅक्स जावं करताणी तमने हाव पिसा आ रे। सुबा, देशी मन भेसी म काय फरक छ? काहीच फरक नाही। फक्त देशी धोळ छ, भेसी काळ छ। भेसी जर रोडे घुबरगी, तर गाडी ले जाओ भाई गेला। आणि देशी उमाई फरक छेनी। देशी मन भेसी फरक छ, पण कत काय? हो। जर देशी जर आपण भेसी जाय चले गए तो पण देशी छ। तो फरक छेनी। छेनी, छेनी। कसं मला माता नाही हो? हा। ओम नमो शिवाय। फिर हमारी चरणी मारी हुई सेवा, मार पूर्ति माता बंद करू छू। अब जे भी महाराज भी है, वो जगत गुरु सेवादास महाराज की।